हेलो? विधवा आश्रम? अरे, ये विधवा आश्रम नहीं है, ये पुलिस थाना है। हमको विधवा करेगी का? अरे कोठलवा। सर। अरे वो कोटवार। जी साहब। जब तुम दोनों गश्त घूमने गए रहा तो कुछ मिला रे? एक पैसा नहीं मिलिस सर। कुछ नहीं मिलिस साहब। कुछ नहीं मिला? जी। यानी हमरे एरिया में अपराधी नहीं है? अरे, सरकार के दलाल से 15 लाख रुपया में थानेदार का नौकरी खरीदा हूँ और तुम सार डंडा हिलाता गए, वो भी खाली हाथ। अरे हमका देख, चार झन जुआरी पकड़ के लाया हूँ, जो जैत खंभा के नीचे खेलत रहा ई ताश को, बुझा कि नहीं? सर। सत के खंभा गड़ा है हुआँ। इधर आ रे, का नाम है रे तुम्हारा? कंगलू साहब। कंगलू? साला कंगलू होय के जुआ। और हमरी रहत ले हमरी एरिया म जुआ। सार काट, काट। नहीं काट सकंव साहब। अरे तोहे का हम बोल रहा हूँ, काट। नहीं काट सकंव साहब। अरे तुरते सार कछेरी रेंगई है, नहीं तो तोहे का तो मालूम है ना रे, छेरी और कछेरी का चरल कभी उगता नहीं है। हाँ। अरे भेजा का कछेरी? काट देंव साहब। का निकला? गुल्लू। अंदर है का बाहर? बाहर। तोहरे किस्मत का फैसला ए बावन परी करिहैं। बावन परी करिहैं। का अंदर जइहैं, का बाहर रहिहैं। तब समझ में आया। ए, अंदर। गुठलवा। सर। अंदर कर सार को। कुत्ते का मूत, लतिया, लतिया सार को। चल, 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 चल। अब तुम काटो भैया। मैं गुरुजी हूँ साहब। गुरुजी। अउ गुरुजी होय के जुआ। ये गुरुजी भी अजीब प्राणी है सार। जहाँ जात हैं, वहीं चेच पहुँचात हैं। शराब भट्टी में जाओ तो गुरुजी, सट्टा पट्टी में जाओ तो गुरुजी। गांजा के बैठक में जाओ तो गुरुजी। जुआ के अड्डा में जाओ तो गुरुजी। ये भारत भाग्य विधाता हैं। देखो, तू तो गया, तेरा मास्टरी भी गया। हाँ। मैं तो खड़े खड़े देखत रहे हूँ साहब। अरे देख रहा था, वो तो बहुत बड़ा अपराध है। हाँ, काहे खड़ा रहा रे? मैं प्रोत्साहन दे बर खड़े रहे हूँ साहब। त का टूर्नामेंट हो रहा है जिसमें प्रोत्साहन दे बर खड़ा रहा? तू तो गया, तेरा मास्टरी तो उखड़ के गया सार। मोला बचा लेव साहब, कहीं उपाय हो। उपाय? तोहे का कैसे बचाएं? तोहे का तो बचाए से बढ़िया है हमका। तू बच गया, बच गया, बच गया। अब तोरे भाग का फैसला ये दो उंगली करिहैं, एक में अंदर जइहैं और दूसरा में बाहर रही। पकड़े? ए दादा। पकड़ा। ए दाई। अरे पकड़ो ना रे सार। पकड़ लिया। अरे छूट गया। बच गया तू। जाओ तो, जाओ, जाओ। कुछ पाए तो कुछ उपाय। पाए? अरे गुठलवा। सर। अरे गुरुजी को बता रे। अरे गुरुजी। जी। हाँ, हाँ, हाँ। अरे पाए गुरुजी, पाए, पाए। अरे काला पाए? अरे पाए यार। अच्छा, पैसा। साहेब के पैसा लागी। अरे कोटवार! जी साहब। अरे सार गुरुजी को बताओ रे। गुरुजी, भीतरी में लक्ष्मी माता के फोटो हे। अच्छा। 1500 रुपया चढ़ा दे, नौकरी बच गे। 1500? अरे कोटवार! अरे सारे मास्टरवा को बताओ रे, ये थानेदार की नौकरी हम कितने में पाया हूँ? 15 लाख में सर। सुना कि नहीं? सुने साहब। सार, नौकरी खरीदने के लिए 15 लाख रुपया लगता है, का तोहे के नौकरी बचाने के लिए 1500 रुपया नहीं लगा है का? अंदर कर सार को। चढ़ात हों साहब, चढ़ात हों दादा। कहाँ हे लक्ष्मी दाई ह? लक्ष्मी दाई। साहब, मोरो चढ़ौती ला चढ़ा देतेव साहब। साले, नहीं, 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 साहब, नहीं, साहब, साले, गच्चा, गच्चा, गच्चा। गरीबी रेखा के नीचे वाला हरों साहब, एक दिन के रोजी ला चढ़ा देतेंव। 150 रुपया चढ़ावा और अपने प्राण बचावा साहब। चल, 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 साले चोर हो, चलो अंदर।